इस चूल्हा में के आग बाळै सै? आग तो तन्नै मेरे मन में लगा दी। खागी मेरे बेटा नै कड़ मुई। लेके गई थी बाजार में उसनै, तेरी वजह तै मर गया मेरा बेटा। तू मर जाती। माँ, मेरा के दोष है इसमें? तेरा ए दोष है। हो रही थी बाजार जाऊं, बाजार जाऊं, जै उस दिन तू ना कहती नै, तो मेरा छोरा जाता नहीं आज कड़ मुई। माँ, अगर मैं उस दिन ट्रक के नीचे आ जाऊं और तो मैं भी मर जाऊं और। तू मर जाती तो अच्छा रहता, ठीक? मैं अपणा छोरा नै ब्याह लेती, मेरा पोता तो था ए। तो माँ, इब ना सुहाती तो जहर दे दे, तेरी बंस बेल तो चाल ए गई। हाँ, चालगी बंस बेल, माथा खराब कर दिया तन्नै मेरा। देखूं नै, मन्नै मेरे बेटा की याद आवै है। इतना लाड प्यार तै पाळा था मैंने मेरा छोरा, खा गई। माणस खाणी सै तू, बेरा नी कौन सी घड़ी में मेरे छोरे कै पल्लै पड़ी थी तू। माँ, मैं बूढ़ी कोन्या हुई हूँ, मेरी उम्र जितनी बहुआं नै दूसरा ब्याह कर ले हैं। मैं तो न्यू सोचूं अक मेरे सुसरा तो सै कोन्या, सासू सासू सै, सासू की सेवा करती रहूंगी, बाळक भी गैल पळे जागा। बहुत सेवा कर दी तन्नै तो, और बड़ी आली सेवा कर दी। देखूं ना जब मेरे छोरे नै, मेरा काळजा पाट पाट कै आवै है। तो तू के समझेगी? तो माँ, मन्नै भी तो वो कमरा खाण नै आवै है, वो कमरे में बड़ते उनकी याद आवै है। ये मगरमच्छ के आंसू मन्नै ना दिखा, चली जा उरै तै। अच्छी बणी मेरे गैल। हाँ, बस इस फोन में लागे रहियो। तू लागी रह, जब तो कोनी देखा है। देवर। हाँ भाभी। वो थोड़ा सा सामान लेके आना था बाजार में तै, और आपनै बेरा है मेरी सासू तो किसी है। आए, फेर मैं धोरै बैठी, मन्नै कोनी सुणता, मेरे तै भी कह सकै तू या बात। बेबे, देवर बाहर जा है, इस मारे कही थी मन्नै फेर तो। इन तै मैं कह दूं, जरूरी है तन्नै सीधा आके बोलना, छाती पे चढ़ण नै हो रही। के बिजली पड़ गई फिर? ठीक हूँ, और जै सासू बेकार है ना बेबे, तो खुद घर तै बाहर लिकड़ना सीख, समझ गई? न्यू कद तक दूसरे काम करेंगे? आराम तै, आराम तै, जोर ना लाओ घणा, ठीक सै। मैं उस तै बात कर रही हूँ जोर लगा के, थारे तै बात कोनी कर रही। बहरी कोन्या वा, उसने भी सुणा है। के बात? उसकै तो बिजली ना लागी, पर थारै करंट जरूर लाग गया। अरे तो घर ना रही अपणा, क्या है ऊपर तै तेरा खामखा बोलने का तरीका कोनी कोई। मेरे तै कह दिया कर किमे काम हो, किमे सामान मंगाणा हो, मैं आप मंगा दूंगी, समझ गई? तू अलादीन का चिराग ले रही के आड़े फूंक मार के पैदा कर दे? इन बातां नै तो दो छोड़, अर मेरे न्यू नी समझ में आ रही, थमनै खुद कहणा चाहिए उस तै कि भाभी इस तै कह दिया कर सामान की, मेरे तै ना कह्या कर, उसकी हाँ में हाँ भरण लाग रे। तो फिर के बिजली पड़ गई, मेरे तै काम की कह दी तो? ये बाहर का काम सै, घर का काम आ, तेरे तै कह फिर गेले ले जा ना उसनै। तो ये के बेरा अगली किसा सामान मंगवाती हो, बेबे न्यू कर गेले चली जा बैठ के। उल्टी बात ना करे। उल्टी बात ना करे। शर्म राख बोलण की, ठीक? ना, लाज शर्म तो सारी थारे है, मेरे तो सै कोनी। खड़ी हो जा, देवी उरे पूज लियो तन्नै, आरती तार लियो तेरी, चली जा। तू खामखा पर ना खाली करता, आराम तै बोल ले, तो कई बार कह दिया, भाभी, पर्ची दे दिए मेरे ती, मैं ले दूंगा तो। लिस्ट बणा के दे दिए, इस तै के के मंगवाणा है, सब किमे ल्या देगा यो। हाँ, ले दूंगा, तेरे क्यों जोर पड़ा फिर? ल्या के दिखाइए तू। लेऊंगा, देख लिए, और कौन ल्यावेगा? शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। गोली मरवा दे मेरे में, और किमे कसर रहगी, वा भी पूरी करवा दे। अरे किमे तो देख ले। खुद तो खा गया आपका धणी नै, दूसरे के सुहाते कोनी। तो मतलब। हाँ, मार के दिखाइयो, इब दूसरी इतनी खास होगी के, अक उनके खातर मेरे ऊपर हाथ ठाओगे। कम तै कम न्यू देखणा चाहिए, अक धणी कोनी उसका, और ऊपर तै खा गया अपणा धणी नै, के सोचेगी वा? ठीक कहूँ फिर, जिसका धणी ना हो, उसका मतलब ये कोनी वा दूसरे के धणियां पर डोरे गेरती डोले। के डोरे गेर दिए? दिमाग में गोबर मैं सारी समझूं, समझ गया? समझ गया। पहले तो छोटे मोटे कामां का बहाना लेके तेरे धोरै आवेगी, तेरे तै बतलावेगी, अपणा भोळापण दिखावेगी, फिर अपणे चक्करां में फंसा लेगी। हाँ, बस, देख कितना आगे चला गया दिमाग। मेरा दिमाग ठीक गया है, समझ गए? गोबर भरया दिमाग में, काढ देना, ठीक सै? हाँ, भरया है गोबर। खाऊं ए गोबर हूँ तो गोबर ए भरेगा दिमाग में भी। बोलण तै पहले सोचा रे। मैं सारी सोच ली। सोच ली। और सामान लेण की कोई जरूरत कोनी, उसकी सासू चली जागी आप, और ना जांदी ना तो मैं बात कर लूंगी। और बिजली पड़ जाएगी, मैं ले दूंगा तो। एक बात बता। हाँ। मेरे धोरै सामान खत्म होए हफ्ता हो लिया, और कितनी बार कह ली मन्नै थारे ती कि मन्नै बाजार ले चालो, मन्नै तो बाजार ना लेके जा रहे थम। फिर ये बाजार टाइम लागा जब जा जागा, और फिर? तन्नै लिख के दे दे। ना, उसके सामान खातर बड़ा टाइम थारे पे। तू भी जब ते बेरा के है, तन्नै सामान तै मतलब कोनी, तन्नै चाट पकौड़े खाए कई दिन हो गए। हाँ, तो मैं तो खुद जाके ले आऊंगी। ले आओगी जाके, खुद जाके। और उसका सामान ना ले दियो, बता दिया ना, घर में बिघन हो जाएगा। हाँ, बिघन होगा तो उसका। तो ले के दिखाइयो फिर सामान, और लेके बड़ियो घर में। सामान तो लाऊंगा मैं, ठीक है, किसी की मजबूरी समझनी चाहिए। ले जब उल्टी सीधी बात करने लग जाए, और सोच लिया कर बोलण तै पहले के बोलूं। ये मजबूरी कोनी होया करे, दूसरां के घर खराब करने हो हैं। बस। और मैं दिखा दूंगी, खुद का घर उजाड़ के बैठ जाएगा ना, उस दिन आँख होंगी। दिमाग ठीक रख। मेरा तो ठीक है दिमाग। हो लिया ठीक तेरा। बेशरम, उसकी सासू तै बात करूँ जाके, वा के डटेगी मेरे कहण तै, वा तो इब्बे खड़ी रही नू। पड़े रहेंगे काम, ना काम करके देवे, रोणा ही घाली राखे 24 घंटे। जणू तो मेरा दुख सहे कोनी क्याहें का। ताई। हाँ बेटा। मेरे तै एक बात बता दे, थारा घर तो उजड़ ए गया, ताला लाग रहा है घर का, म्हारले कै भी ताला लगवाओगे के? हाँ, ए नू किस तरह बोले तू? ताई, एक बात बता, जै तेरी बहू ने किसे सामान की जरूरत है तो तेरे तै कहनी चाहिए ना। और मान ले कोई सा सामान हो जो तेरे पै ना ल्या के दिया जांदा हो, तो सांझ सवेरा कहण आ जा, रात ने कौन सा टेम होया आण का, नू बता दे। आए, तान्या गई थी थारे घर ने, और वो भी इतनी भारी, इसा के सामान था? मन्ने ना बेरा के सामान की जरूरत है उसने, ना तो मेरे तै बताई, ना मेरी सासू तै बताई। थारे बेटे धोरे गई थी सीधी, और धोरे मैं बैठी, मन्ने भी कह सके थी। आए, कुलदीप तै कही सामान की? बता, मैं घर में निगड्डू सूं, मन्ने कह दे, मरी थोड़ी हूँ इब्बे। ताई, तेरी बात तै याद आया, तेरे खातर तो नू कह थी, अक मेरी सासू का तो बेरा है थमने, किसीक न्याल करे है, थमे ल्या के दियो मेरे ती तो सामान। क्यों, इसा के लठ मार दिया तन्ने उसके? आए, मैं के लठ मारूं थी? मैं तो पहले ही इतना बड़ा दुख लेके बैठी हूँ, बता, कहूँ भी ना के, कहण तै भी गई मैं उसतै। ताई, तू ए कहेगी, तू ना कहेगी तो और कौन कहेगा, या बता। ओ रे। बाहर भीतर का ज्ञान तो तू ए देगी, खुद होगी वा बड्डी। ज्ञान तो मैं ही देऊंगी। देख ताई, लड़न गुड़न तो मैं आई कोनी, और थारे दुख ने मैं भी समझूं, पर मैं बस या कहण आई हूँ, आगे तै म्हारे घर ने ना भेज दिए, तू आ जाइए बेशक तै, और कोढाणा है या। ठीक सै बेटी, तू तो फिर भी समझदार है, उसने कहूंगी दिखा। ठीक सै ताई। बता, के करूं मैं इस बहू का, हैं? काल ने लोग है ना, कई तरिया की बात बढ़ावेंगे, और लोग के, ये घर के कहण लाग गए। बता, इसने नू नहीं के सामान माँ तै मंगवा लूं, इसा के सामान हो गया जो कुलदीप ए ल्या के देगा। भाभी। क्यों उनका खूंड बजवाई राख्या रै? तन्ने कोई काम हो, मन्ने बता, और बताणा भी के हो था? ब्याह कर ले मेरे तै, तेरे सारे काम मैं कर लिया करूँगा। किसी बात करे है देवर, मैं कौन हूँ ब्याह करण आली? सासू ए है। सासू के करेगी बुड्ढी, तै आगे होगी जिद्दे तो मानेगी वा। मैं के आगे हूँ? छोरा है मेरा, मैं हूँ, कौन ओटेगा? कोई कोन्या ओटा आज के टाइम में। मैं ओटण ने तैयार हूँ उसने भी तेरे गेल। अपनी ताई तै बात कर फिर इस बारे में, मेरे तै के बात करे है? ताई तै बात करनी होंदी तो ताई धोरै जाऊँ। मन्ने सुन ली, के कहे तू? तेरी ताई तै बात कर ले। मन्ने बेरा सै किसे सै ये जो 7 किल्ले हो ना, वे लेणा चाहवै सै। ब्याह करके ने जमीन अपने नाम करवा लेंगे और तेरे मारेंगे धक्के। उन 7 किल्ले में हमारी जिंदगी कट जाएगी। इसे सात और ले लें ताई, म्हारे पै तै कमी हमारे क्यां की? अरे थारे तो ना चाहे कितना हो, थमने कम ए लागेगा। हाँ, कम ए लागेगा। हाँ। मैं तो इसकी भला खातर कहूँ था। इसका भला? रहण दे तू, ठीक? इसने कौन ओटेगा? एक बालक की माँ सै, कोई ना ओटे। मैं ओटूंगा, ठीक सै ना? अरे तू छोड़ दे ने बातां ने, तू जमीन के चक्कर में है, तन्ने तो नोट चाहिए, फालतू में उड़ाई जा तू नोटां ने। फालतू में उड़ाई जा। हाँ। तो अपना बाबू के उड़ाऊं हूँ, मेरा भाई कमावै वे उड़ाऊं, ठीक है? तो फिर म्हारले पे नजर गेर रहा है इब। हाँ, थारले पे नजर गेर रहा हूँ मैं। अरे म्हारे घर कानी ना आया कर, आगी बात समझ में? इतनी छोटी सोच रहेगी ताई तेरी, इस तै आगे कोन जा। तेरी सै छोटी सोच, मेरी कोन्या। तेरी यार, मैं तो इब भी कह के जाऊँ, सोच लिए। या कौन हो सै सोचण आली? मेरी बात सुन कान खोल के, मैं जाणू सूं इनने, तू ना जाणती। अपना काम धंधा कर लिया कर घर ने, अर मर जा जाके किते। ठीक सै। बेशरम हो री, तेरी ताई तै बात कर ले, इब तू प्रथा करेगी, इब बालक ने कौन पालेगा? शर्म कोनी आवै ये बात करते हाण। बूढ़ी, मैं भी तंग आ ली तेरे कती तान्यां तै। या नू किस तरह पड़ी है? तान्या, ए! क्या हो गया ताई? तान्या, नू किस तरह सोई सै या? तान्या! या तो ठंडी हुई पड़ी बेटी। हाय मंजू। और वो बोतल। तानिया, खड़ी हो ले ना। ए तानिया हो तो बोले, तानिया ए तो कोनी। सुनेगी, देखो ना, जहर पी लिया। तेरी का। किमे कही थी के ताई? बेटा, दीपक आया था और वो न्यू कह था, मैं ना तेरे तै ब्याह करना चाहूँ हूँ। बस इसे बात पे मन्नै इसतै खरी खोटी सुणा दी। ए मंजू, क्यों सफाई तारे है तेरी? कणेश नै खागी या बहू। तो बेबे, मैं के करती? तो ताई, एक बात ना, ब्याह करा दे, के दिक्कत है बता? कत्ते काटेगी बेचारी जिंदगी न्यू। हैं? इब या चली गई, हो गया तेरा, पड़ गया चैन? तानिया, उस छोरे ने कौन संभालेगा ये? तन्ने एक बार मन्ने कोनी बेरा था। ये बांट लिया आड़े का सारी चार तुम्हारी, मैं कितना तक कर दिया नाश। तान्या। कड़ै है रो दीपक? बेरा कोनी। माँ, ये मारेंगे उसने। दीपक। सुने के? छोड़ क्या मारे हो किधर? के हो गया भाई? ताई के घर का था? हाँ। के क्या था? भाभी तो हैं? भाभी तै बात करने साइड में हो तुम। के साइड में हो? साइड में हो। इसकी क्या गलती है? तू जा भीतर। हैं? क्या तरका था? किने किधर थी? हैं? तो के बात होगी? के कह गया तू? माँ! वो मर गी, तन्ने बेरा वा बहू की? उसने जहर पी के ना। के बात होगी? फिर इसकी क्या गलती है तो? मैं तो उसका भला खातर गया था। कर दिया होगा भला, हैं? मेरी ताई ने मारी है वा। ताई ने मारी है वा। घणी बढ़िया कर दी। माँ, इसका क्यों मारण लाग रहे हो? सही कह रहे हो, गलती उस ताई की है। दिन रात कोस्या करती उसने। एक तो चुप हो जा, चुप हो जा। तेरा जिक्र नहीं है ना कि मैंने इस तरह बात होने रही है। भाई, मैं भला खातर गया था उसका, और जिंदगी हो जा उसने एकली ने। फिर ये बात ना समझाइए दीपक, इन्हें ना बेरा इन बातां का। सुन ले पहले, मैं न्यू चुप हो जा, एक घंटा डटे ना रही। तन्ने थोड़ी कही थी उस दिन। तो भाई, उसका गुस्सा भाभी पे क्यों उतारे है? अरे तो हमने बतावा फिर, तन्ने ब्याह करना था तो किम बात करनी हम? उतरेगा भाई, वो मरी ना, उसका छो उसकी सासू ने कोनी आ रहा, उसने दुख कोनी हो रहा, इनका घणा दुख हो रहा है, क्यों? चुप हो जा, मैं बताऊं, चुप हो जा। बेटा। जब बात करनी थी ब्याह की, डट जा एक बार। जब ब्याह की बात करनी थी, हमने बतावा, बाबू बात करा, तू हो गया के मूर्ति, हैं? मैंने सोचा कि उसे का मन की जान लूं, कदे सबकी बेइज्जती कर दे नाटकी ने। जान ली मन की। के मन की? अपने हाथां खुद उजड़ गया था मैं। और भाई, वा तो ब्याह करना तैयार थी, मेरी ताई लोभ मारी थी, न्यू बोली, तेरे गेली नहीं, ये 7 किल्ला लोभ में ब्याह करा तेरे गेली, और पाछे मारे तेरा लात। तेरा बताइए बात, हैं? मेरे तो बताई के, अगर मन्ने न्यू कही, ताई न्यू बोली। फिर मैं सोचा, भाई, तू जाके कहेगा, वो छो भी वा उससे उतारेगी। ये भी पूरी जिंदगी कलंक बंध गया सिर में, बंध गया होगा। बाबू ने बताऊंगा, तेरा देह गाड़ गेर के ना रपटे रपटे। ये पूरी जिंदगी कलंक बंध गया हो, भुगतना पड़ेगा ही भी हो। ठीक है, जब ये बात होगी ना कि मैं, जब ये ताई कहेगी, देख लिए, ताकि वो खा गया हमारी बहू ने। अच्छे भले टिकड़े मिले थे उन्हें बेचारी बुढ़ी ने, तो सब क्या नाश करवा दिया। रहने दो, इतनी तो भली भी कोनी ताई। ताई उस बहू ने भी नुए कहती रहा करे, अक तू खागी मेरे बेटे ने। इब ताई किल्ला ना पाड़ पाड़ खाई जागी एकली, उजाड़ लिया अपना घर उसने। एकली क्यों है भाई, रहा यार उसका नहीं। अरे ज्यादा ना बोलो तू, ठीक है? ये भी सुधर जा, भाई रहा। ठीक है, यो गलत क्या कह रहा है इसमें? तो कौन सा और उनका है? सही कोई? सही क्या है? तेरी बड़ी जबान चाले है चर चर, तू चुप हो जा। एक तो पल्ला ले ले सिर पे। इस जबान ना काबू में कर ले और सर पर लत्ता गेर ले दाऊं। फिर गेर तो लिया माँ, कौन सा और बाबू खड़ा था। जब तो तम भले बहुत थे, शुद्धि बहू से देख ले, शुद्धि बोलने कौन दे किसी ने। मेरी ताई करा कर दी ना उसके लिए वो एक काम, इब थमी ने शुरू कर दी। चुप रहो। बेटा, थम क्यों कलेश करो घर में? गलती तो मेरे से भी हो रही है, मैं भी लोभ में आ गई थी। जब बहू का घर बसा देती तो आज मेरा भी घर हरा भरा होता। आज दिख गई, हैं? इतना बार बार समझाया करती, तेरा अकल कोनी लागी। माँ, टाइम भी देख लिया कर। अगली घर में लाश पड़ी है, तैं बात करा रहे होगी। बेटा, दुखां ती बोलूं सूं मैं। तो दुख तो हमने भी आओ, फिर कहने का के फायदा है? तो ताई कोनी ना, तो थारा घर हरा भरा रहे, और ना तेरे वो 7 किल्ले हरे भरे हों कदे। मन्ने माफ कर दे, मेरे ते गलती हो रही है बहुत बड़ी। मैं क्या करूँ, मेरे भी तो भीतर में लाग रही थी। मंजू, रो मत ना, रो देख जो है, तन्ने वो पाल ना सके बे। तेरी आँख फूट जावेंगी ना, तो छोरा रहेगा भूखा है फिर। आँख तो सदा ए फूटी पड़ी थी। डट जा तू, मान जा, मन्ने खावेगा तो। चुप हो जा तू, देख लिया बोलण तै पहले किसके सामने बोल रहा है, माँ बराबर है तेरा। ना शर्म खो दी। रो मत ना बेटा, चुप हो जा दीपक, मत ना तू भी घणा इसने कहवे। अर उसने कह दे, उसमें रामबाग में। प्रिया। अगले लुगड़िया करवा दूंगा। समझा बेटा तेरी चाची ने। या समझाओ गया। कोई बात ना ताई, न्यू माड़ा मन ना करे, पर तन्ने करया बहुत गलत। किसे की ना मानी तन्ने, ना किसे की सुनी। ए, मैं भी के करूं, पागल हो गई थी छोरा का गम में, बोल गई जो भी मुंह में आया। बेबे, गलती भी है सास जब हो है, जो काम बिगड़ लेवा है। इंसान का पहले नहीं आवा दिमाग में या बात। ई मत ना रोवा, कोई फायदा नहीं रोवण पर। मन्ने अपना सब किमे खत्म कर लिया बेबे।